ଦୁର୍ଗାଦେବୀଙ୍କର ପୂଜା ହୋମ ଧ୍ୟାନ ସିଂହସ୍ଥା ଶଶି ଶେଖରା ମର୍କଟ ପ୍ରେଷା ଚତୁର୍ଭିଭୁଜୈଃ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଧନୁଃ ଶରାଶ୍ଚ ଦଧତି ନେତୈଃ ତ୍ରିଭଶୋଭିତା ଅମୁକ୍ତାଙ୍ଗଦ କଙ୍କଣ ରସତ କାଞ୍ଚକଣ ନୂପୁରା ଦୁର୍ଗା ଦୁର୍ଗତି ହାରିଣୀ ଭବତୁବरहेଳ ସତ୍କୁଣ୍ଡଳା। ମନ୍ତ୍ର ଓಂ ଉତ୍ତିଷ୍ଠ ପୁରୁଷି କିଂ ସ୍ୱଦିଶି ଭୟଂ ମେ ସମୁପସ୍ଥିତଂ ଯଦି ଶକ୍ୟମଶକ୍ୟଂ ଦ୍ରଂ ଦୁଂ ଦୁର୍गे ଭଗବତି ସମୟ ସ୍ୱାହା ଅମୁକ ନାମ୍ନ୍ୟେ ଗ୍ରାମ ଦେବତାयै ଏଷ ଗନ୍ଧଃ ଇଦଂ ପୁଷ୍ପଂ ଏଷ ଧୂପ ଏଷ ଦୀପ ଇଦଂ ସିନ୍ଦୂରଂ ଏଷା ଦାରିଦ୍ର୍ୟା ଏତତ୍ ନୈବେଦ୍ୟମ୍ ଏସବୁ ଉପଚାର ଦେଇ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ପୂଜା କରିବ। ନମସ୍କାର। ମାତର୍ମେମ ଧୂକୈଟ ଭାରି ମହିଷ ପ୍ରାଣାପହାରୋ ଦ୍ୟମେ ହେଳାହୃଂ କୃତ ଧୂମଲୋଚନ ବିଧେଃ ଚଣ୍ଡାମଣ୍ଡାଳର୍ଦିନି ନିଶେଷୀକୃତ ରକ୍ତବୀଜ ଦନୁଜେ ନିତ୍ये ନିଶୁମ୍ଭାପହେ शुम्भाध्वंसनिनाशयासु दुरितं दुर्गे नमस्तेऽम्बिके होम ॐ उत्तिष्ठ पुरुष किं स्वपीक्ष्य भयं मे समुपस्थितां यदि शक्यमशक्यं हुं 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 दुं भगवती समय स्वाहा इदं वनदुर्गायै शक्ति होम ॐ ब्रह्मे स्वाहा इदं ब्रह्मे ॐ महेश्वर्ये स्वाहा इदं महेश्वर्य ॐ कौमार्यै स्वाहा इदं कौमार्ये ॐ वराहै स्वाहा इदं वराहै ॐ अपराजिताय स्वाहा इदं नारसिंहै ॐ चामुण्डाय स्वाहा इदं चामुण्डाय ॐ चण्डिकाय स्वाहा इदं चण्डिकाय ॐ कात्यायनै स्वाहा इदं कात्यायनै ॐ जयदुर्गाय स्वाहा इदं जयदुर्गाय ॐ दुर्गाय स्वाहा इदं दुर्गाय ॐ इन्द्राणै स्वाहा इदं इन्द्राणै ॐ नारायणाय स्वाहा इदं नारायणाय जगद्धात्रे स्वाहा इदं जगद्धात्रै ॐ अन्नपूर्णाय स्वाहा इदं अन्नपूर्णाय ॐ महिषामर्दिने स्वाहा इदं महिषामर्दिने ॐ शूलिनै स्वाहा इदं शूलिने ॐ भगवते स्वाहा इदं भगवत्यै ॐ उमायै स्वाहा इदं उमायै मङ्गलचण्डे स्वाहा इदं मङ्गलचण्डे ॐ उच्छिष्टचण्डालिन्यै स्वाहा इदं उच्छिष्टचण्डालिन्यै ॐ धनदाये स्वाहा इदं धनदाये ॐ कर्णपिशाचे स्वाहा इदं कर्णपिशाचे स्वाहा ॐ तरण्यै स्वाहा इदं तरण्यै ॐ विशालाक्ष्यै स्वाहा इदं विशालाक्ष्यै ॐ ब्रह्मप्रिये स्वाहा इदं ब्रह्मप्रिये ॐ गौर्जे स्वाहा इदं गौर्जे ॐ बगलामुखे स्वाहा इदं बगलामुखै ॐ त्रिपुटै स्वाहा इदं त्रिपुटै ॐ त्रिपुराय स्वाहा इदं त्रिपुराय ॐ त्वरिताय स्वाहा इदं त्वरिताय ॐ नित्याय स्वाहा इदं नित्याय ॐ कौशिकै स्वाहा इदं कौशिके ॐ वज्रप्रसारिणे स्वाहा इदं वज्रप्रसारिणे ॐ कुलकुण्डलिन्यै स्वाहा इदं कुलकुण्डलिन्यै वैष्णवै स्वाहा इदं वैष्णवै